खोड़ दवाऊं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जिन खे रुॻो हिक ई हल जे लाइ इस्तेमालु नाहे कयो वेंदो। हिकु डॉक्टर जेकॾहिं का गोरी मथे जे सूर लाइ ॾिए थो त ॿियो डॉक्टर साॻी गोरी ब्लड प्रेशर लाइ ॾींदो आहे। एस्प्रिन जी गोरी आम तौर ते बुखार घटि करण, जिस्म जे सूर, ॾंदनि जे सूर खे ख़तमु करण लाइ ॾिनी वेंदी आहे। पर छा अव्हां खे ख़बर आहे त इन खे ॿियनि हैरान कंदड़ तरीक़नि सां बि इस्तेमालु करे सघिजे थो। एस्प्रिन न रुॻो हिकु दवा जे तौर ते पर घरेलू कमनि लाइ बि कमु अचे सघे थी। जेकॾहिं अव्हां जा वार ख़ुश्क ऐं खहिरा आहिनि त हिकु तरीक़ो अव्हां लाइ बहितरीन आहे। इन लाइ हिकु कप गरम पाणी में एस्प्रिन जी हिकु टिकी मिलायो। जॾहिं एस्प्रिन हल थी वञे त इन खे मथे ऐं वारनि ते लॻायो। 15 मिंट छॾे ॾियो ऐं पोइ मथो धोई वठो। इन सां अव्हां जा वार चमकदार ऐं सेहतमंद रहंदा। जेकॾहिं अव्हां ख़ुश्कीअ जो शिकार आहियो त पंहिंजे शैम्पू में 2 गोरियूं एस्प्रिन जूं मिलाए सघो था। अव्हां जा वार ॿीहर बहितरीन हालत में अची वेंदा। बाथरूम जी भितियुनि जी भरपासे साबुण जा चुटा ठही वेंदा आहिनि, जिन खे साफ़ करण कंहिं सर्फ साबुण जो कमु नाहे हूंदो। इन लाइ जंहिं बि शइ सां सफ़ाई करियो उन में एस्प्रिन शामिल करियो। उन हिसे ते स्प्रे करियो ऐं अधु कलाक बाद गरम पाणी सां धोई छॾियो। एस्प्रिन में एंटी सोज असर हूंदो आहे, जंहिं जे ज़रिए खल खे पुरसकून करण में मदद मिली सघे थी। हिक प्याली में थोरो लीमो विझी 2 खां 3 गोरियूं एस्प्रिन मिलायो ऐं उन खे खल जी मुतासिर जाइ ते हणो। कुझु मिंटनि बाद उन खे धोई छॾियो, पर उस में वेहण खां पासो करियो। जेकॾहिं अव्हां जे कपड़नि ते पघर जा दाग थी वेंदा आहिनि त इन लाइ गरम पाणीअ में थोरी एस्प्रिन मिलाए कपड़नि जे दागनि ते लॻायो ऐं 1 ॾींहुं लाइ छॾे ॾियो। पोइ धोई वठो। इन सां समूरा दाग ख़तम थी वेंदा।